बाबस बाचस कि हे बेटी नीन 21 तारीख उल्ला बरगे एंग्है एड़पा नू, आ उल्ला ग्राम सभा ई सरना सभा मनी एंग्है एड़पा नू बाचस ख़ने एन केरआन आस्ते किम काते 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 रोस्तासगढ़ हूँ केरआन, तसले सिरासीता हूँ केरआन, उसके बाद नू एड़पा नू बेंजा हूँ रहचा ख़ने एन बाबासिन मेखियान कि बाबा एंग्है एड़पा नू बरअर शक्ति नना चिआ, बेंजा चुंजा रई बअर की ख़ने बाबस 24 तारीख उल्ला बरचस मार्च महीना नू बरचस, एकासे बाबस खेड्ड उइयस एंग्है एड़पा नू, चाली नू, बली नू, अन्नेम फिर से दोबारा झंडा चइल बरचा, फिर से दोबारा बरचा। उसके बाद नू आदिन सेवा पूजा नन्ते नन्ते एंग्है एड़पा नू बेंजा हूँ अंड़सिया केरा, बेंजा अंड़सिया ख़ने बाबस बाचस कि नीन 21 रोज मनो उल्ला नीन खिचड़ी मोख़ताके बाचस ख़ने अदिन हूँ नंजआन एन, नंजआन। उसके बाद नू बेंजा बितरा, बेंजा बितरा अदी गही जस्ट उन्दुल ख़ोख़ा चूल्हा एड़पा नू दिम झंडा के रूपे आयंग चाला धर्मेस बरचस। और अकय दव लेकन एन तो ओंग होन इल्चिया नू केरआन कि एन्दरा हिको आखिरकार, और एकदम एथरआ लगिया कि एकदम पूरा मोख़ारो एथरआ लगिया। ख़ने एन बाचन कि मला एन्दरा हिको बअर की बाबस गुसन फिर फोन नंजअन तो बाबस बाचस कि मला से हन्नी झंडा दिम हिको, सरना झंडा दिम हिको, एन गौर ती एरा बाचस। और बाचस कि इया एरा गौर ती, इया चाला अयो हूँ रई, झंडा नू चाला अयो हूँ रई, बअर की तेंगियस ख़ने एन एरा हेलरआन, तो सचमुच नू चाला अयो रहचा, डंटा धरर की सचमुच नू रहचा। उसके बाद नू एन बहुते सेवा पूजा नंजअन दिम नन्तेम बरएन, और अक्कुन तनी सुना एंग्है जिया काया हूँ दव लग्गी, सुख शांति लग्गी, और लेकिन भी थोड़ा बहुत ते जुआ जुती हवा बसा बरई दिम, इन्दे नने और अंदा तो मनी दिम, औंगे इन्दिम बअर की जय। जीवन नू सुख, परिवार नू सुख, नम्है समाज ता भटकाव, बिखराव, उर्मी रुकरो कालो। इन्ना नम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलारिन जो अत्रा इत्रा हिन्दू तरा केरका रअनर, ईसाई तरा केरका रअनर, और भी नन्ना नन्ना धरम गही आस्था कुर्सकी किरकिरी सत्संग तरा केरका रअनर, एन्दरा पाठ उठ उल्टा सीधा ननर के नम्है समाज गही धर्म तहस नहस नंजर चिच्चर। अदिन ठीक नना गे ना सरना एड़पा अड्डा अड्डा नू जालकी रई और सरना एड़पा गही शक्ति और सरना एड़पा गही जो प्रेम भरा व्यवहार गही वजह से होरमर धर्म गही रस्ता नू बरआर कानर, जीवन सुख, परिवार सुख, एड़पा नू प्रेम मना लगी रई और एम भी होरमम प्रेम रूप बनार की ओन्टा प्रेम फैलार करदम। दगे होरमत संगे संगे नोड़रोत, जोड़रोत और संगे संगे धरम के रस्ता नू कालोत। और ओन्टा कत्था तेंगा बेद्दा लगी रई। तो एन इसन सरना समाज नू हूँ काला हेलरअन चितरंजन बाबस हेद्दे अन्नु हूँ आलय अखिया अदी गे ख़ोख़ा नू हूँ बआ हेलरय कि मला से आ मंदिर नू कालय, आ भक्तस गुसन कालय, बआ बआ हूँ बआ हेलरय, लेकिन एन अपन दिमाग नू ठंचअन चिचअन कि मला एन अब चितरंजन धर्म गुरु बाबासिन एन धरचअन, खेड्ड मूली नू धरचअन ते एन कभी दूसरा तरा मा कालोन, मा कालोन बअर की अपन दिमाग नू एन सोचआ लगी रई एन और कभी मा कालोन, चाला अयो कभी मा होओ, एकम तरा हो गलत रास्ता नू कभी मा होओ या कभी मा होओ, मा कालोन एन इन्दम बअर की जय धर्म। इदिन बअनर निस्वार्थ भाव स्वयं के धर्म नू स्थित मन्ना। दुख बरई, तकलीफ बरई, समस्या रई, काना।